बिरासिटी मां ख़बर ॾींदा हलो त बिरासिटी ऐं आसपास में सियारे जी मौसम जी शुरूआत थींदे ई सिंध जे ॿेरड़नि में ओताको मच कचहरियुनि सां आबाद थियण शुरू थी वेंदियूं आहिनि। सुगड़ मच कचहरियुनि में सिंध जी सकाफ़त ऐं तहज़ीब खे उजागर कंदा आहिनि। इन ओताकुनि में लतीफ़ सरकार जे रिसाले जा वारिस सुगड़ न्यू तकलीकूं तयार करे मिसकीननि मारूड़नि सां वेही करे सिंध जे हज़ारी साल पुराणी सकाफ़त खे चार चंड लॻाईंदा आहिनि। जॾहिं त नवंबर महीनो शुरू थींदे ई सिंध वासी एकता तयारियुनि में मसरूफ़ थी वेंदा आहिनि। अहिड़ो ई सकाफ़ती प्रोग्राम बिरासिटी भरिसां ॻोठ नंदो खान पंवर में साईं बख्श पंवर जी मेज़बानी हेठि सिंध सोताक ते सुगड़ कचहरी रखी वई, जंहिं में ज़िले नौशर फिरोज़ जे मुख़्तलिफ़ शहरनि खां आयल सुगड़नि शिरकत करे निकोर शायरी पढ़ी बरसात मुतासिर मारूड़नि जी मुंहं ते मुर्कूं विखेरे छॾियूं। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।